नासिर नवाब शाह जे बी सेक्शन थाने जे हद अस्कर शाह कॉलोनी में मासूम बाड़ी खुलियल गटर में किरी ॿुॾी फौत थी वई आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाइण लाइ असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि मंज़ूर पुगियो। जी मंज़ूर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, नवाब शाह जो इलाक़ो आहे असगर शाह कॉलोनी, जंहिंमें सैद ज़ुल्फ़कार शाह जी निंगरी आहे, न्याणी आहे 3 सालनि जी अलीना शाह जेका आहे उहा गटर में किरी फौत थी आहे। ऐं वारसनि पारां उनजी जेका ॿुधाए पियो वञे त असांजी नंढड़ी जेका आहे उहा घर जो सामान वठण जे लाइ घर खां निकिती ऐं उनखां पोइ गुम थी वई। उनजी 3 कलाक ॻोल्हा कई वई पर हुनजो को बि रस पतो न पियो ऐं उनजो जेको गटर आहे घर जे अॻियां उहो खुलियल हो, उन मां हुनजो लाश मिलियो आहे। ऐं उनखां पोइ उनखे जेको न्याणी खे उनखे खणी विया नवाब शाह जी PMC अस्पताल, उते डॉक्टरनि पारां हुनजी जेको आहे मौत जी तस्दीक कई। उनखां पोइ जॾहिं लाश घर पहुतो त जेके वारस आहिनि उन्हनि में जेके गमारी सूरत हाल आहे, माउ खे जेके हिन पीउ खे बेहोशी जा दौरा पइजी रहिया आहिनि। जॾहिं त जेका इंतिज़ाम आहे म्यूनिसिपल कॉर्पोरेशन हुजे या ओल्ड नवाब शाह जो जेको टाउन जो चेयरमैन आहे, उन पारां हिन वक़्तु ताईं वारसनि खे को बि आथत न ॾिनो वियो आहे। नई वरी जेके इलाइक़े में जेके हिन गटरनि जा ढक खुलण खे ॾिनो आहे। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त चंद महीना पहिरियां बि जेको आहे ओल्ड नवाब शाह टाउन में बरकत अराई जे ॻोठ में जेको आहे हिन क़िस्म जो वाक़ियो पेश आयो हो, पर म्यूनिसिपल इंतिज़ाम जेके आहिनि उहे अखियूं पूरे छॾियूं आहिनि ऐं मुसलसिल जेको आहे न्याणियुनि जो जेके आहिनि उहे गटरनि में किरी मासूम ॾाढा फौत थियनि था, पर पोइ बि जेको आहे हिन महिल ताईं उन्हनि गटरनि खे बंदि न पियो कयो। जी मंज़ूर बुकियो, महिरबानी आवाज़ जी।